बाबर खान तो के कंहिंजे नगन में हथ विझंदे कुछ थिए कोन थो पर तुंहिंजी भेण मारवी नगर जी गाल न कर तो चरबत नगरी नायब दी जित ॾाढो थींदो गाबोआ हिन शहर जो राजा राजधणी ते चरबत जो भी बाबुआ मन को मना मन को मना मन को मना हाणे करे खबर पवंदी तो असां सां टकराइण एतिरो सवलो न आहे बाबर तो उते बि न हथ खयां मां हिनखे अहिड़ी सज़ा ॾींदुसि रत आगो लॻाईंदो हिन जी भेण जो रिश्तो सिको गॾे तुंहिंजो पलांदो थो अदा साईं मां त हैदर खां उन टाइम पंच मां जो जवाब वठां हा पर तव्हांजे करे मां सबर बाबा तो सुठो कयो जो सबर करे हलियो आहे बाक़ी हुन सां त अहिड़ी थी आहे जो सॼी ज़िंदगी यादि कंदो बाबा साईं जेसिताईं घोटालो थो जहिड़ो आहे न तव्हांखे केरु कुझु कोन थो करे सघे अबे जी दुआ सां सम्झव अहिड़ो मां जो लालचाव बि न आहे जेको मुंहिंजे भाउरनि जो नालो वठे हैदर जो अंजाम ॾिसी सॼे ॻोठ वारा यादि कंदा सोचा पियो त मूंखां का अहिड़ी ग़लती थी आहे जो मूंखे उहा सज़ा मिली रही आहे पर सज़ा त धीउ मारवी खे मिली आहे जेका रत जा ॻोढ़ा रोई आहे पुट मुंहिंजी न्याणी बेकसूर आहे जो बाहि जे आड़ा में पची रही आहे सब्र कर बाबा उगी छॾी हे ॻोढ़ा छो त हिन बेदर्द ज़माने में हिनजो को बि मुल्क हिकु न हिकु ॾींहुं मां पंहिंजे बेगुनाह जो पर ज़रूरु कंदुसि बाबा ज़रूरु कंदुसि पुट जोश में अच पंहिंजा होश न विञा न्याणी त सूरनि में आहे मां तोखे आज़ाबनि में ॾिसणु नथो चाहियां ख़ुदा खां पोइ मुंहिंजो सहारो तूं त आहीं सब्र कर असां सां इंसाफ़ ज़रूरु थींदो जी बुजुर्ग वन शराब खणिया आज सिकंदर सां अखियूं अखियूं मिलाए शराब पीअंदासीं वन होदा साईं हीअं ई खणो जा बे दुआ सां अचे सिकंदर ये शराब मौज मस्ती आई ऐसे
ये तो शराब आहे जेकॾहिं पंहिंजे हथनि सां ज़हर विझी आहे न सिकंदर मुंहुं बि पी वञे हा ममदार ये बोतार कोई ने खुशी में शबाब किथे आहे बोतार साईं शबाब बि तयार आहे अबे जी दुआ सां जल्दी अचो थी अच हसीना अच ॾेखार पंहिंजे हुस्न जो जलो असांखे हसीना अॼु असांजे दिलि जा अरमान पूरा थींदा मुझे नजर जो तीर तो दिल पे असर करे मुझे नजर जो तीर तो दिल पे असर करे जैसे लगे तो वेंदो न घर में सब्र करे मुझे नजर जो तीर तो दिल पे असर करे जैसे लगे तो वेंदो न घर में सब्र करे जैसे असर करे आशिक फट मरे हाय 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 मुझे नजर जो तीर को दिल पे असर करे देखे लगे तो वेंदो न घर में सब्र करे फट मरे
भागी छाते वड़ी थी मिसकी लगे तो वरी तो के मिट याद आया तो के केतरा दफा मना की थम विसारे चेक पंहिंजा ई करावा पंहिंजनि खे विसारण ॾाढो ॾुखियो आहे पर आया न आहिनि जॾहिं त मां विसारे छॾिया सिकंदर मां छा कयां मूंखां त पंहिंजा विसरण ई नथा मां तोखे हथ थी ॿधा त मूंखे हिकु भेरो मुंहिंजे पीउ ऐं अधा सां मिलरा पोइ भले तूं मुंहिंजो हिन घर मां जनाज़ो कढिजा चवी छा थी मथो तो न फिरियो अथई छॾे ॾियां पंहिंजनि बरावनि खे तोखे घणा दफ़ा चयो अथमि त न वठंदी कर पंहिंजे भाउ जो नालो मुंहिंजे अॻियां मां त तोसां ख़ुशी सां शादी कोन कई किराओ ॾेई तोखे माइटनि मोकिलियां तूं मूंखे एवज़ में मिली आई पर तुंहिंजो भाउ मुंहिंजे मासूम भाउ जो कातिल आहे तोखे पंहिंजे दुश्मन जे घर मोकिलियां ख़बरदार जो ॻाल्हि करे ज़बान ते आंदी अथई सिकंदर जे मुंहिंजो भाउ तुंहिंजो दुश्मन हुयो त मूंखे इज़त छो वरितई मूंखे अरे इहो त रेस जो फ़ैसिलो बाक़ी पिणे वटि हुयो छा मूंखे एवज़ मिलिया हाँ मां तुंहिंजा सभु ज़ुल्म सहंदम पर हिकु भेरो ख़ुदा जे वास्ते मूंखे मुंहिंजे भाउ सां मिलणा मुंहिंजे भाउ जो मुंहुं ॾेखार मूंखे हिकु भेरो मूंखे बाबा जी ॾाढी ज़िक लॻी आहे बाबा खे ॾिठे मूंखे इलाही ॾी थी आहे हिकु भेरो मूंखे बाबा सां मिलणा हाणे मूंखे ॾिसी ऐं पंहिंजो सिकुल आहे आईंदा जेकॾहिं पंहिंजनि जी ॻाल्हि कई अथई न त कल्ह पटी मां अची वेंदो भाई सिकंदर इहो ज़ुल्म न कर मां हथ थी ॿधाई पहिरें थी पवई भागी खण दिलो भरिया पाणी हल बाबा अदी मारवी जी ॾाढी सिक लॻी आहे ॿी दफ़ो मथां वेझो आहे तूं वञ अदी मारवी खे 2-3 ॾींहंनि लाइ वठी आ पुट जॾहिं ज़ख़म तां कढी लहंदी आहे न उनजो अज़ाब पूरे जिस्म में फैलिजी वेंदो आहे मारवीअ जी सिक तोखे त छा पर मुंहिंजे त जिस्म जो हिसो आहे सिकुअ में का उमेद ई कोन थो सम्झां धीउ मारवीअ खे मोकल ॾींदो बि अलाए न बाबा तूं हिकु चकर वञ अदी मारवी खे वठण लाइ अगरि जे सिको मोकल न ॾिनी न त पोइ मां सिकुअ खे ॾिसी रहंदुसि न जंहिंजे हेठां वार विछायल हुजनि न उन सां ईअं न आहे थींदो जे तूं नथो मुड़ी त पोइ बि मां वञा थो सिकू बि आहे ज़िदीरो मन अलाह रहम हुजे बाबा अलाह खां बि सिकंदर इनकार कोन कंदो अदी मारवी खे ॾिठे ॾींहं थी विया आहिनि ऐं तूं वञ अलाह खां त इनकार न कंदो सिकंदर तूं वञ वालेकुम सलाम अचो सिकंदर अचो वेहो बाज़ खान कहिड़ा हाल आहिनि सिकंदर हाल वरी कहिड़ा तो पुछी तूं ॿुधा तुंहिंजा कहिड़ा हाल आहिनि सिकंदर लॻे थो त शादी खां पोइ माई मारे मञायो अथई इन करे असां सां घटि थो मिली मोहतर सिकंदर अॼु बि कंधा आहे कंधा पक न अथई त आज़माए ॾिस छॾे ॾे सिकंदर छॾ तूं हाणे घर जो गुलाम थी वई जवानी वारा वखरी विकिणी ॾे थो भोतार साईं सिकंदर अॼु बि जवान अथव अबे जी दुआ सां मोहतर तव्हां आहियो वॾेर का ॿार इन करे असां ग़रीबनि ते अखी नथी ॿुधे
बाक़ी जेॾो वक़्तु आयो त आज़माए ॾिठिजे। सिकंदर सीने ते गोलियूं खाईंदो, सीने ते। उहो वक़्तु गुज़री वियो सिकंदर। शादी खां पोइ तूं बुज़दिल ऐं कमज़ोर थी वियो। सिकंदर अथई जे शौक़ त पोइ राति मोकिलिया ॾोह ते। ॾोह बि अहिड़ो जो रातो राति लखपति थी वेंदे। वारो कर सिकंदर वारो, वरी अहिड़ो मौक़ो न मिलंदई। वञ ॾोह ते अबे जी दुआ सां। मोहतर अॼु न ॿ टे ॾींहं अथसि, सॼी उमिरि पई आहे ॾोहनि लाइ। ॾिस सिकंदर, मूं तोखे पहिरीं बि चयो त तूं बुज़दिल ऐं कमज़ोर थी वियो आहीं। घर पिछता ही न छो मां तोखे बीमार थो लॻां? ना बा अल्लाह तोखे वॾी जमार ॾे सदैव ख़ुशि हो आयो हुअसि मां तोॾे असां मुसलमाननि जी ईद आहे त हूअं वरी छा अंग्रेज़नि जी ईद हूंदी आहे? बाबा आयो हुअसि कुझु ॾींहं मारवी धीउ खे वठण जे लाइ सो मोकल ॾे त धीउ मारवी खे वठी वञे। बाबा सिकंदर आई उमेद मिट्टी जे ठहियल माण्हू मां उमेद नाहे रखी। बाबा अल्लाह गरीब इंसान जे गुणनि मां मिट्टी ॻोए मूं जहिड़ियूं निधोरियूं मारवियूं पैदा कयूं आहिनि। बाबा सिकंदर जहिड़े पत्थर इंसान मां का बि उमेद न रखी। तूं सुरी वई मां पत्थर मां छॾ सिकंदर खे उनजो ॻाल्हाइण अहिड़ो आहे। अमाला कंदो सिकंदर तोखे हिकु न हिकु ॾींहुं ज़रूरु ख़ुशि रखो। बाबा तू इहा दुआ मूंखे न ॾे त मूंखे इहा दुआ ॾे त हिन भागी जा ॾींहं जल्द खुटी वञनि। अमा ईअं न चओ मां हिकु पीउ आहियां अहिड़ा लफ़्ज़ चई मुंहिंजे जीअ खे जोर न। अमा मां हाणे हलां थो अलाह तोखे ख़ुशि करे अलाह साईं मुंहिंजे हयाती आहे तोखे। बाबा ये तो मुझे केड़ी दुआ दी वे अल्लाह तोखे भी खुश रखे।
अस्सलाम वालेकुम बादशाह जी, खैर बोल। अजल शेरू शेरू ॾे ख़बर मुंहिंजे कम में छा थियो? बता साईं, शेरू जेको कमु खणंदो आहे न, कमु उहो पूरो कंदो आहे। मैं राति ई तव्हांजे थान ते पुॼी वई आहे। वाह शेरू वाह, अॼु तो मुंहिंजी दिलि ख़ुशि करे छॾी। वञ आराम कर, बाक़ी ॻाल्हियूं शाम जो कंदासीं। तार आराम खे छॾियो, इजाज़त ॾियो, ॿाहिरि संगत इंतज़ार में आहे। बाक़ी ॿियो को कमकार हुजे न, रुगो हिकु ॻाल्हि खुदा तारक की ॿुधाए हिकु शेरू ॿियो सिकू। मां जॾहिं बि चाहियां हिनखे ख़तमु करे सघां थो, छो त बहादुर ख़ान पंहिंजे लाइ को बि सबूत न छॾींदो। मां उहा मारवी न आहियां। मां त हिकु केदाणी आहियां। हुन मारवीअ खे त पंहिंजे रत जे रिश्तनि बेज़बान जानवर वांगुरु सदके में क़ुर्बान करे छॾियो आहे। बाबा अधी को नहीं छा पुट हैदर धी मारवी समझ तो असां लाइ मरी वई। वो हमेशा हमेशा लाइ असां खां विछड़ी वियो। बस पुट धी मारवी के विसारे छो।
तारे खैर अचो सिकंदर ले सिकंदर देख खबर काफ़ी ॾींहं खां पोइ आयो आहीं काॾे हलियो वएं अदा साईं सिकंदर हाणे मसरूफ़ आहे असांजे लाइ टाइम किथे आहे सिकंदर वटि भूतार साईं नई नई शादी करी सिकंदर घर के टाइम तो ॾियणो पवंदुसि न अब्बे जी दुआ सां मां त पहिरियां ई तव्हांखे चयो सिकंदर त हाणे बुज़दिल ऐं कमज़ोर थी वियो आहे भूतार साईं सिकंदर ते हाणे कमज़ोरी बुज़दिल जो टिको न लॻायो छो त सिकंदर अॼु बि अणमोट आहे अणमोट पर छा सिकू तूं हाणे ज़ाल जो ग़ुलाम थी वियो आहीं बुज़दिल थी वियो आहीं सभु कम तोखां छॾाइजी विया आहिनि को बि कमु नथो करे सघे बहादुर खान सिकंदर जो रत रिझाए बत्ती में न बार सिकंदर भाग भला अथई भाउ जे इज़त तोखे मार बि मिली न त तो जहिड़े चोर खे केरु दर ते बि हण न छॾे सिकंदर दुआ कर अदा साईं खे जंहिं मोरनि जहिड़ी कुंवार वठी ॾिनी तोखे सिकंदर खान जज़्बाती न थी अब्बे जी दुआ सां पर हेफ़्ज़ जो तानो न ॾे सिकंदर अॼु बि हेतर जो कंध कपे सघे थो हल रे हल वॾो आहे बहादुर थियो बहादुर जी आहे न भाउ जे रत जो सौदो न करीं सौदो बहादुर न कंदा आहिनि बुज़दिल कंदा आहिनि बहादुर खान सिकंदर के लफ़्ज़नि जा खंजर न हण सिकंदर खान लफ़्ज़नि जा खंजर छा पर तुंहिंजे ज़मीर खे त बंदूक बसर न कंदी वटन ते लूण न हार तू दोस्त आहीं या दुश्मन सिकंदर दोस्त समझी या दुश्मन मूंखे ॿई रिश्ता मंज़ूर आहिनि सीने अंदर साटियो हलियो वियो हो अदी मारवी खे वठण पर ख़बर न आहे सिकंदर कहिड़ो सदमो पहुचाएसि हैदर चाचा जी हयाती एतिरी इनखे रब जी रज़ा समझी क़बूल कर मंसूर रब जी रज़ा ज़रूर आहे पर मुंहिंजे पीउ जो मौत जो कारण तुंहिंजो भाउ सिकू आहे सिकू हाणे हुनखे मां कोन छॾींदुसि हैदर इहो न सोचजा त सिकंदर मुंहिंजो भाउ आहे भाउ पर इहो को बि कदम खणण खां पहिरियां इहो ज़रूर सोचजा त हू तुंहिंजी भेण जो मुड़ुसु आहे मंसूर इन भेण जे सिर त मारियो आहे न त सिकंदर सां मां हुन ॾींहुं ई फ़ैसिलो करे छॾिया हा अजय रो न जेका शइ वञणी सा वई इनखे रब जी रज़ा सम्झी सबुर कर हरू भरू रोई चाचा जे रूह खे न रंजा अदा बाबा जी यादूं थी अचनि तॾहिं त मुंहिंजा लुड़क बीहनि ई नथा बसि रब जी रज़ा आहे हाणे त सबुर खां ई कमु वठिणो पवंदो अजय वक़्तु वॾो आराम आहे सभु घाव भरिजी वेंदा आहिनि सभु तुंहिंजा दुख दर्द दूरि कंदो जोड़ी ख़ुशियुनि सां भरे छॾींदो छो त चवंदा त दुखनि जे पोयां सुख बि हूंदा आहिनि
मुंहिंजी हथ मां ॾोह न कंदो कर शेरू वो बि नथो मुड़ी ॾाको बेवकूफ़ आहीं हैदर हथ जा शिकार थो बुॾाई मुंहिंजो रस्तो न रोक हैदर न त तूं मारिजी विदे शेरू वो त जूं धमकियूं उन्हनि खे ॾे जेके ज़िंदगीअ सां प्यार कंदा हुजनि हे त हमेशह सिर सां कफन ॿधी मैदान में काहे पवंदो आहे वरी चाहे थो मुंहिंजे हथ मां निकिरी वञ न त सुठो न थींदी बकवास बंद कर रे शेर का तो शिकार छॾाई तोखे मौत ॾेई बग़ैर कफन में मिट्टी में दफनाईंदुसि छो जो शेरू शींहुं आहे सिकंदर तू मुझो मिजाजी खुदा आहीं तुझो ख्याल रखण ऐं तुझी खिदमत करण मुझो फर्ज आहे बाक़ी तू मुझो ख्याल नथो रखी उहा तुझी मर्ज़ी आहे हाणे इन न रंगण वारा भेणा आख़िर तूं मुंहिंजी ज़ाल आहीं मुंहिंजो बि तुंहिंजे मथां को हक़ आहे तोखे कॾहिं का हक़ ऐं ना हक़ जी ख़बर पई आहे ठहियो हाणे पिणे छा 4 वॼा पढ़ाया अथई हया शर्म खां निकिरी वई ख़ुदा जे ख़ौफ़ कंदो ॾिजां न त चङियूं ॿाहूं वञी पुछड़ा छॾियां सिकंदर मां तुंहिंजी ज़ाल आहियां कॾहिं कॾहिं मूंसां बि कुर्ब सां ॻाल्हाईंदो कर भले हूं वरी मां त कहिड़ी कुआरियूं वयूं आहिनि सिकंदर ही मुंहिंजी दिलि आहे का शीशे जी चूड़ी न आहे जेकी तूं रोज़ रोज़ टोरी ऐं मां रोज़ रोज़ नवी वठी पायां हाणे ॾिस मूंखे ऐं ला पंहिंजो सिकूं घणा ॾींहं थी विया अथई गुलाब जो गुल तू आहीं मिठा मुंहिंजी दिल तू आहीं प्यार कयां तो सां सुबह हुजे या हुजे शाम मां गुलाब जो गुल तू आहीं मुंहिंजी मंजिल तू आहे सिक जे क़ाबिल तू आहे प्यार कयां तो सां सुबह हुजे या हुजे शाम मां गुलाब जो गुल तू अखड़ियूं जो खोलियां सदा साम्हूं मां तोखे कसां पास न पल तोखे कयां तोखे तकींदे उथां तोखे तकींदे सुम्हां ख्वाब में भी तोखे ॾिसां ख्वाब में भी तोखे ॾिसां सकून जो पल तू आहीं जान महफिल तू आहीं प्यार कयां तो सां सुबह हुजे या हुजे शाम मां गुलाब जो गुल तू आहीं
कंवल तू आही मुंहिंजो हासिल तू आही प्यार कयां तो सा सुबह हुजे या हुजे शाम मां गुलाब जो गुल तू आही। वॾा इहो ख़बर हाणे तव्हां ज़ख़्म कीअं वॾा लॻे थो तव्हांजी तबियत हाणे पहिरियां खां बहितर आहे। ये जख्म जैसी ताणी रहंदो जैसी ताणी हैदर खे मात न ॾींदुसि मात तूं कंहिंजूं थींदियूं आहिनि इहो हैदर खे ॿुधाईंदासीं। हिन शेर ते वार करे बजे मात खे दावत ॾिनो आहे। छा जो शेरू शींहुं आहे जेको पंहिंजे चंबे सां दुश्मन खे चीरे छॾींदो आहे। हैदर मूं तोखे आसमान ते पे ॻोल्हियो अॼु तूं मूंखे ज़मीन ते मिली है। अरे मुंहिंजे मासूम भाउ तुंहिंजो कहिड़ो ॾोह कयो ॿुधाए। मूंखे कसम आहे पैदा करण वारे जी ज़ात जो सिकंदर तुंहिंजे मासूम भाउ मुंहिंजो कहिड़ो ॾोह कयो जो मां हुनखे मारींदुसि। बकवास बंदि कर ऐं भरण लाइ तयारु थी वञ। अॼु तोखे मारे मां पंहिंजे मासूम भाउ जो प्लान कंदुसि। मुझे खाबला थी निभागी दे नंढे खरी पिटाई थी सुनी पो हैदर वॾी सोच में घुमाई अचे ख़ैर त आहे। हैदर अॼु को यादि आहे त हीअ ॾाढो परेशान पियो लॻी। हैदर किथे दुश्मनी असां सां शेरू त कोन थो करे। गोर हुन में एतिरो दमी न आहे जो असां सां दुश्मनी करे। दोस्त असांखे पंहिंजे मथां दुश्मनी जो दाग वटाइणो आहे। असांजे हथनि में ही हथियार सुठा नथा लॻनि। असां त अमुन प्रस्त माण्हू आहियूं। चङो यार मां हलां थो काफ़ी ॾींहं थी आहे हिन मारवी सां नया मिलियो अंदर जी बुज़ुर्ग सिकंदर कावड़ी जो मुझे नथो अचे इन खे त वठी आ। हा दा असांखे बि मज़ो नथो अचे सिकंदर खां सवाइ। हा दा सही ॻाल्हि आहे मज़ो नथो अचे। हो वञा साईं। हा वञ। सिकंदर असांजी मज़ाक दिलि में न कंदो कर। अॼु तोसां तमामु घणियूं मोहबत वारियूं ॻाल्हियूं करणियूं इन करे तोखे घुरायोसीं। तूं पंहिंजो उमिरि आहीं। हाँ सिकंदर अदा सच थो चवे हाणे तोसां दिलि वारियूं ॻाल्हियूं करणियूं आहिनि यार। सिकंदर यार तू वाकई दिलेर ऐं बहादुर आहीं इहो मञणो पवंदो यार। बाबा साईं सिकंदर वाकई मुड़ुस माण्हू ऐं बहादुर अथव अबे जी दुआ सां। बहादुर खान मोहबत ऐं तव्हां वटि तव्हां त वॾेर आहियो मोहबत जा कातिल आहियो कातिल। सिकंदर तूं त असांजो यार आहीं तूं अॼु बदनाम थो करीं असांखे। मूंखे ख़बर आहे तूं बहादुर बि आहीं उन सां गॾु ज़िद्दीरो बि आहीं। होदार साईं मानी तयारु आहे ऑर्डर कयो त खणी अचां अबे जी दुआ सां।
मां पुछा थी तू छो आयो हिते? अञा कुछ रहियो आहे बर्बाद करण लाइ? सॼो घर त बर्बाद करे छॾियो अथई। अड़े भाउ त भेणनि जो सहारो हूंदा आहिनि, पर तूं कहिड़ो भाउ आहीं जे मूंखां जीअण जे अब्बा जो सहारो बि छीनी छॾियो आहे? बस कर मुंहिंजी भेण, बस कर। तूं मूंखे ईअं थी सम्झी? अदी मां त बेक़सूर आहियां। मां सिक्को जे भाउ जो क़ातिल न आहियां। ॿियो को आहे जंहिं सिक्को जे भाउ खे क़त्ल कयो आहे। अदी हुन मासूम मुंहिंजो कहिड़ो ॾोह कयो जो मां हुनखे मारींदुसि? मां त हिकु बेगुनाह आहियां, बेगुनाह। मुंहिंजी भेण, मां ॾोही न आहियां, मां न आहियां ॾोही। बस हाणे बस। तुंहिंजे हिन चवण ते असांजूं लुटियल ख़ुशियूं वापसि कोन ईंदियूं। तूं हिकु धाड़ियल आहीं, धाड़ियल। तो अलाए केतिरा घर बर्बाद करे छॾिया ऐं पंहिंजे पाण खे बहादुर तो सम्झी। मूंखे माण्हू चवंदा तूं हिकिड़ी धाड़ियल जी भेण आहीं। मां धाड़ियल न आहियां जेकी कंहिं ग़रीब ते ज़ुल्म कंदा आहिनि। मां त ॾाढे जे ॾेह जो बाग़ी आहियां। मूं बग़ावत कई आहे जहालत खां, हथरादू रीतनि रस्मुनि खां। मूं नफ़रत कई आहे वॾेरे जे ज़ुल्म खां। ना दाना, अहिड़ो कमु न कर कुझु बि। तूं ईअं करे पंहिंजे पाण खे कानून जे हवाले करे छॾ। घटि में घटि तुंहिंजी हयाती त बची पवंदी। हा मुंहिंजी भेण, मां पंहिंजे पाण खे कानून जे हवाले ज़रूरु कंदुसि, पर पंहिंजे मथां बदनामी और दाग़ त मटाइण ॾे। पोइ पंहिंजे पाण खे कानून जे हवाले ज़रूरु कंदुसि। चङो भेण, ख़ुदा हाफ़िज़। दोस्तई छा थियो सभु कुझु ॿुधाऊंगे छा थियो आहे? शेरू वारो को बि हाणे यार। शेरू तो इहो सुठो न आहे कयो। तोखे असां कॾहिं माफ़ न कंदासीं। हैदर छा यादि कॾहिं ये टे लाश तोखे गिफ्ट ॾियां थो। हैदर अॼु तुंहिंजा भाग भला जंहिं तूं अॼु हिते हुजी आहे न, तुझो लाश वञे लाश अची दादी। हैदर किथे हैं यार? हैदर अनवर ऐं ॿिया साथी किथे आहिनि? यार शेरू ऐं असांजे साथियुनि जो मुक़ाबिलो थी पियो, जंहिंमें ॿ असांजा साथी मारिजी विया। ही छा थो चईं गुहर? छा असांजा साथी मारिजी विया? सच थो चवां। शेरू तो सुठो न कयो आहे। मुंहिंजा ॿ साथी मारे हाणे तुंहिंजे ज़िंदगी जा आख़िरी ॾींहं आहिनि। शेरू मां तोखे न छॾींदुसि। गुहर तूं वञ ऐं पंहिंजो ख़्यालु रखजांइ। बाक़ी शेरू खे ॾिसी रहंदासीं।
बि नथो थिए कि पाणी भरे पियो मां त कीअं घर मां फथो आहियां छी अरे मुझे बुखार हो हाणे दवा पी सुठी हुई कुझु एहसास कयो जी तो हाथ नंगा आहे अदा इंसान जॾहिं जानवर पालींदो आहे उन सां बि प्यार कंदो आहे हीअ त पोइ इंसान आहे दिल की शहर में मिठाई घुटो दे मारे छॾियां अदा तोसां मथो हणण हित जे टकर हणण जे बराबरि आहे पहले अधो पूरी हुई वो देर न कर हाणे टकर फिट में अरे तू आराम कर मां वञी पाणी भरे थो अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम भवावेओ। साईं मुझे सीने में बदले जी बाह भरी रही है बाह जैसी ते मां हैदर खां पंहिंजी चिमाड़ जो बदलो न वठंदुसि तेसी ते सुख जो साह न खणंदुसि। थधो थी बाबर थधो थी हिकिड़ो त ॼार विछाईंदुसि जंहिंमें सिखू ऐं हैदर ॿई कुते वांगुरु मौत मरंदा पोइ तोखे उन्हनि खे मारण जी कहिड़ी ज़रूरत आहे। बाबर अदा साईं सच थो चवे जेको कमु चिपटी सां थिए उते काती वहाइण जी कहिड़ी ज़रूरत आहे। वाह बोतार वाह तव्हांजी सियासत खे मञियो मूं अॼु अबे जी दुआ सां नाग बि मरे लठ बि न भॼे। कमदार तो अञा मुंहिंजी सियासत ॾिठी किथे आहे हाणे ॾिसजांइ कीअं तो ॾियां बाणियूं बंबो रखे। भाग भला तई बची है छो त मुंहिंजी गोलियूं ख़तम थियूं न त अॼु तुंहिंजी लाश खे जंग जा जानवर खाईंदा। दिल त चवे थी हिन हथियार जो समूरो बारूद तुंहिंजे सीने में ठोकियां पर भेण मारी जो अखियूं अॻियां थियो अचनि। दुआ कर उन मज़लूम भेण खे जंहिंजे करे बचो थो वञे। तव्हां केरु आहियो मुंहिंजो रस्तो छो रखियो अथव? हाजी साहब जंहिंखे बि इहे माल अथई न सभु मुंहिंजे हवाले कर न त बेगुनाह मरिजी वेंदे। हरगिज़ न हिन में मुंहिंजे लाइ हिकु वॾी क़ीमती शइ आहे ऐं मां तव्हांखे इहे करे न ॾींदुसि। हाजी साहब सामान तूं कीअं न ॾिने सामान तोखे ॾियणो पवंदो। अरे ज़ालिम ही तो छा कयो? इहो त पुछी हा त हिन बैग में छा आहे? अरे हिन बैग में ॿियो कुझु न अथई मुंहिंजी जीजन मां जो कफ़न अथई ऐं जॾहिं मां वयुसि पहिरियों उमिरि ते त मुंहिंजी अमन मूंखे चयो त जॾहिं पुट
जॾहिं तूं उमिरि खां वापसि अची तूं मुंहिंजे लाइ कफ़न वठी अची अरे हिन में सिर्फ़ु कफ़न हुई कफ़न खां सवाइ कुझु न हुई कफ़न खां सवाइ कुझु न कफ़न खां सवाइ कुझु न वञ पाणी खई आ परे कर पाणी परे कर पाणी मूंखे रोज़ो आहे अरे ज़ालिम इहो ख़ुदा खे मञो इहो रतो हाणे बंदि कयो इहो रतो हाणे बंदि कयो ऐं मुंहिंजो खून तोखे माफ़ आहे मुंहिंजो खून तोखे माफ़ आहे पर ॿेली ॿियनि जीजल मायरुनि जी झोली ख़ाली करणु छॾे ॾियो बंदि कयो अल्लाह अकबर ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह या अल्लाह मां कहिड़ो ज़ालिम आहियां मां ही छा करे छॾियो मां हिकु बेगुनाह जो खून करे छॾियो या अल्लाह को हक़ न आहे मूंखे जीअण जो ज़मीन पाण मां त करे छॾ मूंखे मालिक साहिब कहिड़ा मां ज़ालिम आहियां तुझे इतनो शौक़ थी जो इज़ाहिर में जाची बिठो आई शुक्र कर सिकंदर बदकिस्मती है तुझी जो तो सां मुंहिंजो रिश्तो जुड़ियल आहे न त सुअर जे शिकार करण में ॾाढो मज़ो ईंदो आहे मूंखे मज़ो तो तोखे मां सेखारींदुसि ऐं मरण लाइ तयारु थियो हाल भला थी जो रत जे रिश्तनि जे करे तोखे माफ़ थो कयां अॼु खां पोइ इहा ज़िंदगी मुंहिंजो एहसान अथई इहो तूं पंहिंजो एहसान पंहिंजे पाण सां खणी हितां हलियो वञ धाड़ियल हैदर मारी न तूं न चओ मूंखे पंहिंजी भेण मरी वई तुंहिंजी भेण तोखे मुंहिंजो भाउ सॾाइण जो को बि हक़ न आहे मुंहिंजे मुड़ुस ते सिधी बंदूक करे गोली हणाइण पे चाही पर इहो सोच कजां तुंहिंजी हर गोली पहिरीं मुंहिंजो सीनो पार कंदी पोइ मुंहिंजे मुड़ुस वटि वेंदी छो त सिंध जी नारियूं हमेशह पंहिंजे वरनि ते कुर्बान थींदियूं आहिनि न मारी भेण रुगो तुंहिंजे करे गोली नथो हलायां न त घणो अॻु मुंहिंजे इंतकाम जी बाह हिन घर खे सारे खाक करे छॾे हा चङो भेण मां हाणे हलां नूर मुझू तो पुजायूं भिट जा भिटाई वो भिटते वसई नूर मुझू तो पुजायूं वो मन जूं मुरादूं मुझू तो पुजायूं वो दिल जूं उमेदूं भिट जा भिटाई वो भिटते वसई नूर मुझू तो पुजायूं भिट जा भिटाई वो भिटते वसई नूर मुझू तो पुजायूं भिट जा भिटाई वो भिटते वसई नूर मुझू तो पुजायूं भिट जा भिटाई वो भिटते वसई नूर मुझू तो पुजायूं
मूंखे तुंहिंजो ई इंतज़ार हो। अॼु वञ हैदर घर में रोज राड़ो मचा छॾ, तबाही मचा हुनजी, ख़त्म करे हैदर खे। बहादुर जॾहिं को पंहिंजो मरंदो आहे न त इज़ाब बि थींदो आहे ऐं एहसास बि, ऐं छॾ ॾिने दुश्मनी खे। इहा दुश्मनी वेढ़ा ई वीरान करे छॾींदो आहे। अहिड़ियूं कहिड़ी बकवास थो करीं? तूं न सही ॿियो को सही उनखे मारींदो। तूं जहिड़ा जॾहिं पैदा करे सघां थो त उन्हनि खे मारे बि सघां थो। शेरू इहो ॻाल्हाई कीअं थो? काथे नशो करे आयो छा अबे जी दुआ सां? कमदार बंदि कर इहा भौंक। शेरू एॾियूं बबकियूं न ॾे। शेरो तोखे ख़बर न आहे तूं कंहिंजे अॻियां वेठो आहीं? बहादुर खान जेकॾहिं हैदर ऐं सिकंदर जे साम्हूं झुको आयो न त उन जो कंध कटियलु हूंदो। अरे ॿुधा हैदर किथे आहे? मूंखे छा ख़बर कोन्हे हैदर जी। अरे ॿुधाई थो या न? मूंखे ख़बर हूंदी आहे ऐं न ॿुधायां। अरे ॿुधाई थो या न? न आहे मूंखे ख़बर। ख़बर हूंदी आहे त मां न ॿुधायां। होता सही अबे जी दुआ सां आयो जो आयो रस्ते सां अटकाए। हिन दफ़े जल्दी शहर वालो छो खेत आहे? हाँ मन का नौकरी मिली पवे दुआ करे तो जिंदगी सेट थी वञे। मंसूर तोखे कुछ खपे के ॿुधाए। अरे यार तू एक चेहरे ते मायूस है करे नुकसान छो? अदा मूंखे ॿियो कुझु न खपे, भले जे चेहरे ते मुल्क खपे। वाह हिकु औरत सभु कुझु छॾे पंहिंजे मुड़ुस जे पोयां लॻंदी आहे। वाह तव्हां सिर्फ़ु हिकु दफ़ो नफ़रत वारी बाह विसारे मोहबत वारी मुल्क ॾींदो त हिन जा हर ज़ख़्म साव ख़तम थी वेंदा। बस मंसूर बस हाणे तू हर कर। आख़िर मां भी इंसान आहियां, असांजो भाउ मरी वियो आहे। जंहिंखे इहा ख़बर बि न हुई त दुश्मनी छा हूंदी आहे। जेको थींदो चङो थींदो। तूं पंहिंजो ख़्यालु रखी मंसूर। चङो आहे माशा अल्लाह। खड़े खुटी ऐं ॻोल्हे शिकारी जा घर। अरे हल रे हल, तो जरा असांखे मारे। बाबर खान तूं अञा ॿाहिरि आहीं, मौत जी रात तोखां अञा परे आहे। अरे ये धमकियूं किथां नारी ॿियनि खे ॾे? बाबर खान खे सुञाणी कोन थो? हैदर तूं नंढो ॿार न सम्झ। मौत जी जेका तूं गेम खेॾी थो असांखे बि खेॾणु अचे थी। गोर खे मारियो ऐं तुंहिंजी चमाट जो बदिलो मां तुंहिंजे रत सां वठंदुमि। बाबर तूं मुंहिंजे यार खे मारे
जहिड़ो कीअं थो रही सघीं? होश में कम वठ जेको थियणो सो थी वियो हाणे छा थींदो? नोरे मूंखे पाण खां नफ़रत हुई आहे हाजी के न पर पंहिंजे पाण खे मौत ॾिनो आहे मौत सिकंदर जे भाउ खे मुंहुं मारियो आहे ऐं इंतज़ाम हैदर ते ॾिनो अथई। ही सॼी सचाई वञी मां सिकंदर खे ॿुधाईंदुसि। छा सिकंदर पोइ तोखे ज़िंदा छॾींदो? ऐं हाणे मूंखे जीअण जो कोई उमेद न आहे। हाणे मूंखे को जीअण जो उमेद ई न आहे। अदा साईं बाबर मारिजी वियो तॾहिं बि तव्हां ख़ामोश रहियो। हुनखे दफ़नाए मोटी आयासीं तॾहिं बि तव्हां चुप आहियो। आख़िर तव्हां चाहियो छा था? जाबर तूं छा थो चईं? मुंहिंजे ख़ामोशी जॾहिं समुंड खुलियो हैदर घरे चकी फटे तबाह कर तूं छा थो सम्झी? हैदर बाबर खे मारे सुठो कमु कयो आहे। न अॼु खां पोइ हैदर पंहिंजा ॾींहं ॻणणु शुरू करे। वञ ख़बरदार वहीं ॾिस हैदर कहिड़े ॿेड़ में लिखियो आहे कहिड़े गिदर ॿेड़ में लिखियो आहे ॿुधाए मूंखे। अॼु खां पोइ हैदर तबाही जा ॾींहं शुरू थी विया आहिनि। वञ जल्दी हैदर कंहिं सूरत में छॾियो न आहे। मुंहिंजे भाउ खे मारे थो मां हुन जो नसो तबाह कंदुसि। वञ वञ हलियो। लगे तो अज शिकार तो नाकाम मोटिया हुई। शेरू अज तुझे चेहरे पे मायूसी वारा ककर था नजर मुखे बुधा चुप छो आई? जॾहिं को इंसान पंहिंजी नज़रुनि मां किरी पवंदो आहे न पोइ कंहिंजे अॻियां नज़रूं न खणी सघंदो। सिकंदर अॼु मां तुंहिंजे साम्हूं ॻाल्हि थो रखां पोइ जेको तुंहिंजे दिलि चए न भली मूंखे सज़ा ॾे। शेरू तू चवण छा थो चाहीं? सिकंदर तुंहिंजे भाउ जो कातिल हैदर न पर मां आहियां। हैदर बेगुनाह आहे। बहादुर ख़ान जे चवण ते तुंहिंजे भाउ खे मां मारियो आहे। अरे ज़ालिम तोखे ज़रे जो एहसास न आयो? तो मासूम जो खून करे रत जे रिश्तनि में बार बार छॾी आहे। हैदर त बेगुनाह हूंदे बि ख़ामोश रहियो। मां हुनजी भेण ते ज़ुल्म जा पहाड़ किराईंदो हुयुसि ऐं तूं मुंहिंजे मासूम भाउ जो खून करे अरे ज़ालिम तुंहिंजा हथ में न निकिया। सिकंदर हे वठ हथियार ऐं वठ बदिलो पंहिंजे भाउ जो मूंखां मार मूंखे। मूं जहिड़े ज़ालिम खे को बि हक़ न आहे जीअण जो। मार मूंखे सिकंदर मार मार को बि हक़ न आहे मूंखे जीअण जो। अरे बोल खे छा मारिया? हूअ भली साईं जो कोल आहे त मारण खां बहितर माफ़ करे छॾ। वञ शेरू वञ मूं तोखे माफ़ कयो। वञ सिकंदर तूं बेशक दलेर आहीं बहादुर आहीं।
मूं वटि उहे लफ़्ज़ कोन्हनि जो मां तोखे चवां मूंखे माफ़ कर मालिक। मां बि मां नफ़रत जी बाह में विसारे वेठो हुअसि त तूं मुंहिंजी ज़ाल आई। मां त हैदर जो बि गुनाहगार आहियां जंहिंजी हुनखे मां सज़ा ॾींदो रहियुसि। मूंखे त हाणे ख़बर पई आहे त हैदर बेगुनाह आहे। अञा त मूंखे हैदर खां बि माफ़ी वठणी आहे। मां बि हैदर खां बि माफ़ी वठणी आहे। अॼु जे तूं मूंखे पंहिंजे हथनि सां मौत बि ॾी न त मूंखे क़बूल आहे। अॼु मुंहिंजे भाउ जी बेगुनाही जो सबूत ॾेई मुंहिंजा सभु सूर लही विया आहिनि। सिकंदर अॼु संभाल त मूंखे हिन ख़ुशी में किथे मां मरी न वञा। ये घोड़ा हुई चल हाणी रोवण जो ॾींहुं तुंहिंजो न पर दुश्मन जो आहे। सिर्फ़ु हिकु दफ़ो हैदर सां मिला ऐं हुनखां माफ़ी वठां पोइ मुंहिंजा सभु दिलि जा बात हल्का थी पवंदा मारी हल्का थी पवंदा। चाहे तुझे दर ते वठी ओ सुहणा मूंखे
हैदर तूं हिते छो आयो आहीं? उन खां पहिरीं मुंहिंजे नफ़रत जी पार तोखे सारे घाट करे छॾे सिकंदर। ऐं हिकु पल मां पंहिंजी भेण खे विसारे तुंहिंजो खून केरे वेही रहां। तूं हितां हलियो वञ। हैदर अॼु ते रिश्तनि जो एहसास थियो आहे। मां पंहिंजे भाउ जे पलान में अंधो थी वियोसि हैदर, अंधो थी वियोसि। ऐं जॾहिं मुंहिंजे अखियुनि तां अंधाप जी पट्टी लथी तॾहिं मूंखे ख़बर पई त तूं मुंहिंजे भाउ जो कातिल न पर को ॿियो आहे हैदर। हा हैदर, अॼु नफ़रतूं ख़तमु करे हिक ॿिए खे परचायूं। सिकंदर दुख बि ॾींदो ऐं ख़ुशियूं बि ॾींदो। अहिड़ी नफ़रत पारी वेठे आहीं। सिकंदर मां सभु दुख तकलीफ़ तोखे माफ़ कयां, पर उन जे बदिले भेण मारवी जी भारत में। अरे यार छॾ हिन ॻाल्हियुनि खे, अच त भाकुर पायूं। तुझो ॾोही आहियां ऐं मां सिकंदर खां माफ़ी घुरी, लेकिन माफ़ी जे क़ाबिल मां न आहियां। मार मूंखे, मार। यार शेरू, इहा मूंखे अॻ में ख़बर हुजे त मां तोखे माफ़ करे छॾियो हा। जेके ज़ुल्म कया आहिनि हैदर, अॼु उन ज़ुल्मनि जी मूंखे सज़ा मिली आहे। सिकंदर घणा ॾींहं थिया न शिकार न कयो आहे, अच त हेॾा शिकार ते हलूं। जाबर खान तूं वञ शिकार ते, मतां वरी को मौक़ो न मिले। सिकंदर शिकार जानवरनि जो न पर इंसान जो करणो आहे। इंसान जो? जाबर खान मूं तुंहिंजो मक़सदु न सम्झो। मुंहिंजो मतिलबु हैदर खे मारणु आहे, छो जो मुंहिंजो रत टचके थो। जाबर खान कमदार वन वन बहादुर खान खे चओ मां तुंहिंजे भाउ खे मारे पंहिंजे भाउ जो प्लान कयो आहे। वन सिकंदर मां तुंहिंजो नालो हींअर ई बहादुर खान खे ॾियां थो। अबे दुआ सां मूंखे माफ़ कर। बाबा साईं जुल्म थियो, कहा थियो, सिकंदर जाबर खान के मारे दो। खाबे मकी कमदार ये मनोज खबर खान तो के हिम्मत के थी सिकंदर गया, हिम्मत के थी जो मुझे भाग के तो मारे। कौन समझो सिकंदर के सदा खानदान तबाह कर जंगवास। बाबा साईं सिकंदर के ना पड़ी न तो बहादुर खान के चई जा मूं पंहिंजे भाउ जो प्लान करे छॾियो। ओ सिक्को
जेकॾहिं तोखे पहिरें खां वठी ज़िंदगीअ ते न छॾियुमि त मुंहिंजो नालो बहादुर खान आहे, बहादुर खान आहे। यादि रखे, सिकू जिते हुजे ॻोल्हे ॻोल्हे मरंदो। मारवी अब जल्दी से तुम तबियत सही ना है। न सिकंदर, तू परेशान न थी, इनका भी ॻाल्हि न आहे। मारवी मां परेशान छो न थियां, तुंहिंजी तबियत सही ना है, तू उल्टियूं पे करी ऐं चई थी त परेशान न थी। मां ठीकु आहियां, जो तव्हांखे हिकिड़ी ॻाल्हि थी ॿुधायां। छा छा मारवी, मां पीठ छो आ रहियो तो मंसूर पे चलो अज मारवी मां ॾाढो ख़ुशि आहियां। मारवी बिल्कुलु यकीन कयो मां ख़ुशि आहियां। बाबा साईं पंहिंजे भाउ जो प्रांत करे वठो, साम्हूं सिकंदर वारो भाउ अचे थो मंसूर। वाह कमज़ोर वाह, भाउ जी ॻाल्हि कई थी अबे दुआ सां अॼु हुन बची न वेंदे मंसूर, अॼु तुंहिंजो आख़िरी ॾींहुं आहे। अबे दुआ सां केसि ताईं तव्हां इहा रत वहाईंदो, मां तव्हांखे हथ थो ॿधां, बंदि कयो इहा रत जी रांदि। बंदि करे बकवास, तुंहिंजे भाउ मुंहिंजे कूंदड़ भाउ खे मारियो, अॼु मां तोखे मारे तुंहिंजो लाश उन सिक वरां मोकिलींदुसि। बहादुर खान तूं भली मूंखे मारे छॾ, पंहिंजी दिलि जी बाह थधी कर, पर ख़ुदा जो वास्तो अथई इहो रत वहाइण बंदि कयो। मोहतार साईं मंसूर त हली पियो अबे दुआ सां। हाँ हली वियो, छा यादि कंदो बहादुर खान सां दुश्मनी जो अंजाम छा थींदो आहे। उगी छॾिए घोड़ा, असां नफ़रतुनि जी सभु दीवारूं किराया पता ही घोड़ा त ख़ुशी जा आहिनि। अॼु तव्हां ॿिन्हिनि खे गॾु ॾिसी मुंहिंजा सभु सूर ख़तमु थी विया आहिनि। असां पंहिंजे नेड़े खे हथियारनि खां परे रखंदासीं ऐं हिन हथ में किताब ऐं कलम ॾींदासीं। मारवी हाँ मारवी चङो भेण, मां हलां थो। अलाह साईं तव्हांखे ख़ुशहाल ऐं आबाद रखे कयो।
सिकंदर अचे पियो पंहिंजो पाण खे संभाल अबे ई दुआ सां घबराए न मां वेठो भली अचे सिकंदर मूंखे माफ़ कर मूंखे बाबा बि चवंदो उमिरो कंदे हिकु दफ़ो छॾ मां उमिरो कयां ईअं न कर उमिरो त तोखे मां कराईं ज़ालिम मरण लाइ तयारु थी वञ अचाई थी गोली हली पियासीं अबे जी दुआ सां मेरा बहादुर खान तू तो मुझे पंहिंजो ई न सिकंदर न मूंखे न मारजे अॼु तुंहिंजी ताक़त नफ़्स ई नाबूद थी वई अॼु पंहिंजो अंजाम ॾिसजांइ अॼु मरण लाइ तयारु थी वञ तूं पंहिंजे ताक़त जे ज़ोर ते पियो हली अरे अॼु तुंहिंजी ताक़त न सिकंदर न ही मुंहिंजो शिकार आहे तव्हां ॿई मुंहिंजा आहियो मुंहिंजा बहादुर खान ॾिस मुंहिंजे अखियुनि में अखियूं मिलाए पंहिंजे ज़ुल्म जो ख़ौफ़ अरे तो त ज़ुल्म जी हद करे छॾी न छॾींदासीं अॼु तोखे न छॾींदासीं बहादुर खान सिकंदर फिटी कर ही बेरहम हथियार जिन असांखां पंहिंजा जुदा करे छॾिया हा हैदर हिननि हथियारनि असांखां घणो कुझु खसियो आहे सिकंदर असां पंहिंजे औलाद खे ही हथियार न पर कलम ॾींदासीं सिकंदर दुनिया वारनि खे असां इहो ॿुधाईंदासीं त पंहिंजे ॿारनि खे कलम ऐं किताब ॾियनि त जीअं जहालत ख़तम थिए अच सिकंदर